मेटर के इंटर करके देमी बीए के एग्जाम। मेटर के इंटर करके देमी बीए के एग्जाम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। मेटर के इंटर करके देमी बीए के एग्जाम। मेटर के इंटर करके देमी बीए के एग्जाम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। नाई हर से ससुरा तक ले चलतौ तोरे नाम गे। जे जे तू कहमी तोरा किन देतौ सामान गे। नाई हर से ससुरा तक ले चलतौ तोरे नाम गे। जे जे तू कहमी तोरा किन देतौ सामान गे। किन देतौ कंप्यूटर करिहे ऑनलाइन काम। किन देतौ कंप्यूटर करिहे ऑनलाइन काम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। लिखले में नौकरी मिलतौ सारा कारी। ससुर में जाई के चलई है आंगनबाड़ी। पढ़ लिखले में नौकरी मिलतौ सारा कारी। ससुर में जाई के चलई है आंगनबाड़ी। काहो हाथौ राजस रंगीला बतिया ले तू मान। कहो हाथौ शंभू बिहारी बतिया ले तू मान। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। गे छौरी ससुरा जैमी भतरा करतौ तोरा प्रणाम। प्रेजेंटेड बाय कलश रिकॉर्डिंग स्टूडियो चिवाड़ा।